दुगोला में नो मरवा नो प्रदुमन परदेसी के गेम्स में जे रहेला आई लोकरा के हम बक्सल नहीं खे तरुआ के हम कैसे बकसते खैर अभी तो दल बल अभी कोई लोग आयल नहीं खे मंच पर लेकिन माइक्रोफोन के द्वारा हम इतना जरूर जानत हो गप के कान में आवाज जरूर जात हो तो कार्यक्रम हमने का शुरुआत कर ले बा नहीं जा स्टैंड रख दिया होने का और लड़का माई से कहले कि ए माई हम गाए बजावे के हाल कुछ जानी ना हटावा ना लागू जाए तो बेकारे में बिगड़ जाए माई हम गाए बजावे के हाल कुछ जानी ना आई ऐसा बकलोल बाकी मानी ना ऐसा जयकार लगावे के बाकी है गांव के दुख दलिदर जपना होके सारा कमलेश देहाती जी के गांव में चल जाओ हाँ सारा कमलेश देहाती जी के गांव में चल जाओ वो तो आइले बड़े गांव से वो गांव से आइल बड़े उससे मतलब नहीं थे हाँ यो बात सही है कहलो वो आइले बड़े तब बनारस चल जाओ और वहाँ से लोग आए तब वहाँ से बॉम्बे चल जाओ अरे महाराज वहाँ से लोग आए तब उतना दूर तो दादा ने होता अरे हुकर दादी व्हाट्सएप चलावे ग्रुप में डाल देले बारी किन खजाना राम लखन की जोड़ी अरे का कहतर ना अब दोनों जना अरे बाप एक ही साझे में गाड़ी किनल लो गाड़ी ना जाने लो अच्छा तू का जानबो चार गो चक्का होला दो चक्का के गाड़ी बाड़ी सा तार बाबूजी तक काठे के गाड़ी तारा के बनल होला छोट रहल त हमारा खानदान में खाली ठेला किनल बा अच्छा जननी तब रोशन अपना नाम पर गाड़ी ले लेले इनका ड्राइवरी आवेला ना एक दिन कहले कि चल भईवा तोरा के हम ड्राइवरी सिखा देतन चल लेके चल गइले हनी एगो वाटर पार्क बनबा है न खाई हाई बाबा वाटर पर कुछ दिन पहले में गइल लो छपरा से निकलम न हां महू कौन पुलवा हजी बहरनपुर कहला ना जी अरे कौन पुल हजी वजह से हाईवे कट के निकले नहीं जा हाईवे धरे खाती नवाजी टोला से पहले नवाजी टोला से बानू ओही हाई बाबा पर घर तनी कम चले 10 दिन में ड्राइवरी सीख गइले हां कैसे तो कौन बात करो कहां ले गले हम कहां माने कैसे सीख गइले हाथे गोड़ से सीखी हैं गाड़ी चलावे के सीख ले आ कुछ दिन चलावले तो कहले कि भईवा ते बैठ हमरा के ड्राइवरी अब करे दे तब जान जे कि ड्राइवरी करे खातिर गियर आवा के अब गाड़ी आगे बढ़ाओ के बाद गियर 1 नंबर 2 नंबर लगावस बैक करे कहो के त अपन बैक गियर लगावस रोशन भाई बैठा रहे लगी कहले कि का करता रह हकर के आगे पीछे काहे खातिर करता रह गियर आवा के कहले कि तू बड़ी बोका आदमी हो यार तुम ही सिखाए हो और भूल गए हो गाड़ी को आगे बढ़ाने के लिए गियर को आगे लगाना पड़ेगा बैक गियर पीछे करने के लिए बैक गियर लगाना पड़ेगा रोशन भाई खिसी आ गई कलश कह रही गाड़ी हमारा नाम पर बिया हम गाड़ी में बैठल बानी हमारा बैठला पर तू गियर बदल सकत रह जा अगर हमें गाड़ी में ना रहती तब तो इंजन बदल देती अभी हम बैठा बानी तो गियर बदलता रह हम ना रहती बबुआ तब तो तू इंजन बदल तो तारा पर भरोसा नहीं के ऐसे ही दोनों जना दो गाड़ी लेवे वाला बन ई चुटकिला ना सच बात हम बताओनी है हां जी बाकी 16 सितंबर ए गौरी बात कलर ले कौन बात ओखरी वाला एकर जवाब हम उचित रखले बानी बाकी कब सुनाई तने प्रसंगवा गाली तब हम एकर उचित जवाब दे कि ओखर माने होला का ना तो भाई के प्रसंग पहुंच गल बे कहां चलिए ध्यान दिहल जाओ हां केकरा के धाक दिहल जाओ भांगा भांगिए जाने के करे के गीत संगीत के माध्यम से हमनी के सेवा करे के बा अभी अभी बड़ा ही सुंदर सुंदर भाव में सुंदर सुंदर अंदाज में गीत संगीत कमलेश देहाती जी के माध्यम से रवा सुबह सुननी उम्मीद करता नहीं कि काफी अच्छा लागल हुई उम्मीद हम करता नहीं कि काफी अच्छा लागल हुई लेकिन गीत संगीत के जवाब गीत संगीत से ही दिया तो अच्छा रहा न आज के डेट में बोले वाला ब्यास के खोजे नहीं खे जाए के ए बबुआ बोले वाला ब्यास के खोजे नहीं खे जाए के देखब जेकरा लगे क्वालिटी नहीं खे रह खाली दिने राते भचर भचर क के अपन टाइम आउटी पास कर लेता है हालांकि ओ से देहाती जी निमन बाड़न ओ से निमन बाड़न अपना श्रोता लोग इनकर बात सुनता कम थोड़े बाड़न भाई
बात तो हुआ बढ़िया कहनिया कि छपरा जिला के धरती पर हम आके धन्य हो गए बानी। वाकई में सही बात है कि छपरा जिला ऐतिहासिक धरती है। ऐतिहासिक धरती छपरा जिला हो, ये बात के मानने के पड़ी। भारत के प्रथम राष्ट्रपति भइले जेकर नाम डॉक्टर राजेंद्र प्रसाद भई। छपरा जिला के धरती से एक से बढ़ के एक क्वालिटी रुआ देखे के मिली। गीत संगीत के जहाँ ले बात रहल तो गीत संगीत के नैहर है। यही जैसे शुरुआती होला गीत संगीत के भोजपुरी के महेंद्र मिश्र बाबा हमने के पूर्वी के रचयिता भइले। राय बहादुर शेक्सपियर भिखारी ठाकुर जी ए पहले हमने के भोजपुरी समाज में बेटी बेचल जाता। बेटी बेचवा के नाटक खेल करके पाठ दिखा करके समाज में बेटी बेचल बंद करा दी हले। तो भोजपुरी गीत संगीत जहाँ ले बात रहल तो भोजपुरी गीत संगीत हमने का उठानी करी ले जा। ई बात राउर अच्छा लागल है कि प्रदुमन परदेसी जी इतना सुंदर जगह पर राउर जन्म बा, ई राउर जन्म भूमि है। एह बात से हम खुश बानी, लेकिन हमू चाहतनी कि हमरो जन्म अगला बेर होखो तो छपड़े जिला। एमे हमारा दिक्कत का बा? एमे हमारा दिक्कत का बा? होई हम भगवान से प्रार्थना करत तनी कि और जन्म छपरे जिला में होखो, लेकिन ए खातिर ओने काउर से एने काउर कोनिया लेके आवे का। जब ले बियाह ना होई तले लइका होई ना हो पाई। तो देखा तनी हम कोशिश करत तनी लेकिन गीत संगीत के माध्यम में अब हमनी का लागब जा। बहुत ही सुंदर सुंदर सुमरन मंदा के कार्यक्रम भइला। इहे चाहिए प्रदुमन परदेसी लहरा ना बजौले एकर मायने ई ना हो कि हम लहरा ना बजाए ना, गलत बात। आप कलाकार हैं, आपको क्वालिटी दिखाना आपका फर्ज बन रहा है। आप दिखा सकते हैं, और जरूरी बा कि प्रदुमन लगे जोन क्वालिटी बारवा लगे क्वालिटी होइबे करी। तो देखे खातिर श्रोता लोग सामने देखता कि प्रदुमन परदेसी गोर बारे कमलेश देहाती करिया बारे। तो हम लहरा ना बजौनी तो वैसे का भरो लहरा बजा के चाहता काला बात ओकरा के छुपाई मत। कोनो जरूरी बा कि सुमरने में लहरा बाजी मन करी तो हमर दूसर को ताल में हम बजवा सकते। ये हमारा ऊपर निर्भर करता, रउआ ऊपर निर्भर करता। मन करी तो अगला ताल में रउआ अपन लहरा बजा के दिखाई। लेकिन गीत संगीत में लागब जे आज के जमाना पहले के जमाना का रहे मलिकार केकरा के दोस्त दियाओ, आजकल के खाना के दोस्त दियाओ कि आजकल के जनाना के दोस्त दियाओ कि आजकल के समियाना के दोस्त दियाओ कि आजकल के मऊग मर्दाना के दोस्त दियाओ। के दोस्त दिया वे कमलेश देहाती जी को समझ में आवत बाना। बड़ी सुंदर कवि वो गाना के लिखल का ना स्केल चेंज हुई, माइनर लगी हुई में। हाँ अरे तो हम का करी हो अरे हम का गीत सुमरन में हमरा जरा उड़का तना कार्यक्रम भइल है ना। हम देखत तनी कि उहे बंदना में रुआ लेके ढोआ तनी कटहर के काटनिया नोट भइल फाट में रतिया अखिया मारे वेरी वेरी। ध्यान दीजिए कमलेश देहाती जी, आप किसके साथ में कार्यक्रम कर रहे हैं? मेरा नाम है प्रदुमन परदेसी। क्वालिटी का ही नाम प्रदुमन परदेसी रखा गया है। जब हम रोज क्वालिटी रुआ के चेंज करके देता नहीं तो जब देता नहीं हम चेंज करते तो लेबो करे हम चेंज करके। जवाब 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 रुआ बंद होके भास होके तो पास करी ना तो बैठ के मंच पर बर्दाश्त करी। टोला से टोला ना कोई टोला ले चल जाए। एबार अब माइक ना रहता है जो बोलब जा हो जाओ ना सुने कैसे कुछ करे जा हमने के बदल गल बा खान पान के चलते। एबार खादे बो तनी जा खादे खाता नहीं जा। प्रदुमन भाई बहुत अच्छा गौनिहार हो, लेकिन देखो तनी कि रोबा गायकी पर ढेर विश्वास नहीं है, बोलला पर ढेर विश्वास करता। रोबा ये कहता नहीं कि हम केहू के छोड़बे ना करनी। रोबा कतयो हम तो हमार कान में आवाज रोबा जात होई। हमारा से जब भी तू बोला होखे तो अपना गायकी पर विश्वास रखनी। कैसे कि आप अच्छा गायक बनी, हमारा के बोल के ना हमारा के गायकी से दबम तो हमरो खुशी है कि चले गो लयदार से भेंट भइल बा। छपरा जिला के आन मान शान से भेंट भइल बा। बोले के तो बकलोल पागलो बोल दिया तब का गायक सब ना गाई। रोबा निमन कहने के गो भरता हुआ
सितारा से आज गाँव नहीं बा तो जीवन भर अपना को भरते समझे के चाहिए जहिया ई समझ जे कि हम टमटमा सितारा हो गइल बानी तो टूट के गिरे लगो आ जहिया ले ही जन्म के हम अब उभरता सितारा बानी तो सीखे के ललक रहे जो न डाली पर फल लगेला उ डाली के झुके के चाहिए न तो ऋण देखल है बनी तरनात रहेला चुनकत रहेला फुटत रहेला दुगोला गावा तरह तो तनी चार फर रहे कपर आहो पर दुमन परदेसी के साथ में इन ना जे कि लेड़ के पैर लेखा खड़ा होके गइबो तो ओसे ना होई ओसे हमारा मुकाबला के जोरा ना लगी वो खरी लेखा खड़ा होके गइबो तो कोई मुंह डाल के कुट के चल जाई ऐसे क्वालिटी और कॉन्फिडेंस दोनों जरूरी है सबसे पहले का बात फुर्ती अब ई लोग खड़ा होके मत कहम कि प्रदुमन तू कूदो तारो कब ले जब ले तहर बियाह नहीं के भलतो ई अब दुगोला के काटी थोड़े हो ए भाई देख देने कहले नहीं ऐसा मत कहली कोनो जरूरी नहीं खे कि बियाह हो जाई तो ना कूदब बियाह होई तब कूदो आजो कूदो तनी ये हमारे अंदर के क्वालिटी है एक खातिर का करे के पड़ेला एक खातिर का करे के पड़ेला एक खातिर जतन करे के पड़ेला जिंदगी जतन से रखो जिया न करे के पहलवानी आगे ये दोनों मायने रखेला शक्ति चाहिए ओ खातिर पावर चाहिए पहलवानी करे निकल गल बड़ा बूता होइए नहीं थे सारा बूता झाड़ देले बड़ा तो तारा से पहलवानी होई कब नहीं मारी दाव पहलवान लगा के छीटा जीबो तू गाय की खातिर आवाज खातिर का चाहिए बूता चाहिए दम चाहिए जन बोला तो गरज के बोला कि माइक फट जाओ थोड़े ई ना हो बोलहु के क्वालिटी होला एगो हम बोलम तो अंतर हो जाई एगो मौगा हरस के ब्यास बोली लोग तो अंतर हो जाई कैसे कैसे हम कहम अच्छा ध्यान दिया जा परमादरणीय आज के रसिक श्रोतागण समाज शाबाश ई हम मौगा हुन ब्यास केंगा बोली केंगा केंगा अच्छा ध्यान दिया जा परमादरणीय आज के श्रोता समाज ओ में अंतर बाकी ना ओ में अंतर बाकी ना त हमरा क्वालिटी पर ध्यान दे कमलेश देहाती जी कोनो जरूरी नहीं कि जवाब देबे करब तो चली जवाब नहीं हो दे हम और वो अपनो गा सकिला हमरा में उतना बात हम गरज के गावत नहीं बोलत नहीं रहो के कोई माने नहीं के रहो बोल सकिला सुन बाबा गलती नहीं करू कहत वो मंडली के प्रधान बनी सोनू बाबा रवा के हम स्वागत करता नहीं अभी तो मंडली के सहित हम कर देले नहीं दाले भात लेकिन स्पेशल स्वागत रवा के हम करता नहीं देहातवा जी के हम स्वागत करनी है थोड़ा के हम स्वागत करनी स्वागत करनी है लेकिन फिर से खाली और धन्यवाद दे देता है रवा के उतना दूर से रवा चले नहीं 90 किलोमीटर का तो गड़बड़ा करनी है लेकिन कोनो बात ना देर भय लेकिन तंदुरुस्त से रुआ ही नहीं देर भय सुबह के भुलाल सांझ के वापस आएला तो ओकरा के भुलाल ना रवा जिला में कितना हमनी का कार्यक्रम कोई नहीं जा तो कोनो जरूरी बा कि प्रदुमन परदेसी 6 बजे बलिया पहुंच जाले ए भाई गाड़ी घोड़ा हा कहीं लेट ना लेट होइए सकेला हम ही एक दिन 9 बजे गए रही ओ उतना देर ले सोनू बाबा संभर ले रही लेकिन का जाने का है जी ना चाही ना एकर काम शिकायत ना करिले भाई ना चली हम कहां बा घरे कैसे जया प्रोग्राम ना रहेला पुरानका डेक एगो रखले बन कौन गाना बजावे एगो गाना हम बजाइले सुन ली अपना ई जो घर लखा बा जो का ले जाए के बा अपन घरों बात बताओ दिल के बात एक कही गाना हम बजाइले जुली केवन तू ना जानत होखबो बाकी तू है बड़ा जान ले पुरानका खेमटा बजाइले फेमस डांस कि तुम तो ठहरे परदेसी थोड़ा नजदीक आओ इधर आओ हम अकेले ही थोड़ी गाना बजाइले सृष्टि के हम रहिले हमर ममता रहले हमर मेहररुआ के नाम हां सृष्टि के शुरुआत करी सब है आ दोनों आदमी कहीं पलंग पर रहले जाए कहीं गीत बजाइले कैसे बजे कि तुम तो ठहरे परदेसी साथ क्या निभाओ एक बार सिवान आई हो नाचे के केहू गुरु सिखौले बा भगवान के देन इतना तने मुनि नाचे आ गइल न तो बाल बच्चा के मुंह हम ना देखत इतना मेहनत करे के पड़े बहुत अभ्यासी कहते रहे क्या रे क्या ना नाचल कृष्ण जी न चले शंकर भगवान न चले ये पृथ्वी नाचतिया अमिताभ बच्चन न चले खेसारी न चले गायत्री बाबा न चले ये भाई सब है नाचल सब केहू नाचल हमरा के डांटे लालो आके देहाती तू ना नचबो त बाल बच्चा के मुंह ना देखबो अच्छा ई बताई बाल बच्चा हो खबर खाती भगत जी समय ने टेंटे नाचे के पड़ी कजी तू तो 5 मिनट के काम बा भगवान करे तो 5 मिनट में फिर तू निफिकिर रह गाओ बजाओ तोरा कोनो दिक्कत नहीं कृष्ण भगवान कृष्ण भगवान न चले रहले
तो कृष्ण भगवान तो गोपी लोग के साड़ी चोरा के कदम के दाढ़ी पर टांग दिल रहे आ जन नहीं कहत रहे उनका से कहे कि अपने गांव के एगो लड़की के तू दुपट्टा खींच के दिखाओ लोग मार के जूता से मुंह बरोबर ना कर दे तो जवन कहता अब पेटवा फाड़ के ले लिया का शंकर भगवान ना चल रहे तो शंकर भगवान के गला में नाक देवता बड़े हैं 20 पियल रहे तांडव तो तनी मड़ी पी के दिखाओ 20 पी के दे हम तारा के नहीं कहतो तो बतिए ना कलर ला बाकी बात कौन बात पर कहनी है कि हम बोला तंतर हो जाई बाकी यही बतिया के कोनो मौका बोली तंतर हो जाई हालांकि हमारा कितना कलर ला बाकी जब मौक तारा दूसर के लौकल जब हमारा से दुगोला होता हां बताओ तो तनी हां हम है कि तू आवा बोला हम मौगो हैं ओरिजिनल बाकी बेरा से जहां मर्द बने कही और जब मर्द बनो जहां मौग बने कही तनी मौगो बने के परी हम मेहरारू सजा धजा के बैठल बे जाके जब लाठी लेके करे सुहाग रात हमारा तो कही कि नाती लाठी होने कर चप्पल से मार के मुंह घूम जाए और जब मौगाए के परी डार्लिंग तुम केवल पंखा का हवा खा रही हो को केस सवार रही हो कहतना व्यस्त अपना मेहरारू के मारा तरह से अरे हां जी आज हमारा सुहाग रात है छुए तब छोड़ो आ तू कर लो तुम छुए देने कि ना हो जाना छुआ लो लॉकडाउन में कुकुरो सटावत रे लगे हम छेना चम्मच से खानी प्रदुमन भाई आ तू कुदारी से कोड़ा तरह चम्मच से खा लड़का बुद्धि बे अभी देखो हम चाहम तनका कहते छू सकत नहीं छू सकत नहीं छुत नहीं कि ना तारा सोझन छुत नहीं उनकर घट जाता है ध्यान दे अभी कहत रे कि देहाती जी हमरा संग गीत गाव नहीं गावे के बा तो तनी करंट में रह के पड़ी ओखर लखा खड़ा रहबो तो कहीं मुसा डाल के चल जाई आज हमरे दिमाग के जान गनी आज हम जान के भाई तू काहे हिलत रहो तू नाचे खाती ना तू अपन ओखर बचावे खाती हिलावत रहत रे केहू मुसरवा डाल बती आज हम जान गनी कि तू अपन ओखर बचावत रह हिलावत रहत रह बरोबर कि केहू मुसर डाले बाकी भाई तारा ओखर में है ओखर में अंतर बा ओ मुसर वाला के मुंडे ना बनी काहो ना ओखर में डाले के बा ठीक बा डेराइल ठीक हो ओखर चरकल नहीं डेराइल ठीक हो ई धरती ऊंच नीच कहीं खाले हो अय प्रदुमन भाई ढेर सुघर भइल जीव के काले हो अपन बचपन याद कर तारा पर केहू ना केहू जरूर लरियाइल होके बाकी हमारा प रिकॉर्ड बा हमरा के बचपन में देखल रह त क दिन खाना ना खइ दते वकील साली रडजाम भकले रहले काजी तब सुनो कोनो मेहरारू हिया ये तू सरकार हम का बतानी एक ही ताल सुमिरल निकल गए बुझाइल कि ये दू गोला के कार्यक्रम बा बुझा तर लो बुझाइल हो हम अपन गाले नहीं तीन चार गो गाना नहीं उठले त अपन गाले आप क्यों नहीं बोले मुझे क्यों नहीं बोले मैं आपसे सवाल करना चाहता हूं और कोई भी रहा हूं आप तो गोला लड़ने आए हैं ना मेरा फॉल्ट आपको निकालना चाहिए था लेकिन क्यों नहीं निकाले कि प्रदुमन यहां कमी था प्रदुमन यहां कमी था लेकिन मैं आपका कमी निकाल रहा हूं अभी मत को हम की अंगुरी दूसरा के देखबो तो तीन गो तो रही और घुमल कौन मायने मतलब ना हो ई दू गोला हमरा में कमी जोन लोग की रहुआ बोले के बारे में जोन कमी लोग हम बोलो मिल बेहवर के मिली भगत कहिया ले काम चली महाराज मार्केट में रहो रहे के हमरो रहे के बा कहिया ले प्रदुमन बढ़िया कहलो हम कहिला कम देहाती जी रहू बढ़िया पब्लिक बुरबक थोड़े बा पब्लिक पूछे कि ओ मिली भगत काम करता है सकड़ी के सटवे बांधल बन करो त ये से रौरो बोली हमहु बोलम जोन कमी हमरा में लोग रहुआ देखाई और हमें जोन कमी लोग हम देखाई आज के बच्चा लोग के बारे में हम कहतनी 100% में 10% ऐसा लड़का लोग बाजी अपना माता पिता के आदर करता कदर करता 90% लड़का लोग अपना माई बाबू के कदर भुला गइल बा देखे के मिलता चाचा जी आज के डेट में बेटा बाबूजी से मांग के खाता रे हो खैनी अब बताइए कहां के सिद्धांत हो भाई हमनी के बेर चाहे आजो हमनी के बानी बाबूजी के देखलम कि दुआरा पर बारे नु तो कट के हम अंगना में ढुक जाइले कि कुछ हमरा पर नजर मत पड़ो कि कुछ सवाल कर दी है ई संस्कार बा शिष्टाचार बा लेकिन आजकल के कहिगो हम ओहो लइका के देखले बानी जैसे में सुभा भाई नहीं कहला कहता रे ई बहुत हीड़ा लइका हवे इनकर जोड़ा कहां हो रात भर में एको शब्द ना बोली है
इनकर मुंह तइन देखा दे मार्केट में परिचय करावल तोहरो जरूरी बनू आखिर कहिया ले झाल बजे दुनिया में तो तार परिचय हम करा देब टेंशन ले काम नहीं खाली सुंदरकांड से बात बोले इनकर बात बहुत सुंदर होखेला हाँ। लेकिन कबो काल उड़ेबो बोले लेकिन केकरा खातिर केकरा ला? जो सर रहेला ओकरा खातिर अब देख ले कि जे भाई हमार उस्ताद बा तो जे मुंह ना लगेले जे उस्ताद मान ले ओकरा कैसे मुंह ना लगेला लेकिन ए बाबूआ आज के डेट में देखे के मिलता लड़का बैठा रहता पैकेट में हाथ लगाओ तो चिनौटी निकल बे खैनी खली खलियाल बा जाके बाबू से कहता बाबूजी ए पापा बा एक खिली साज के बाजार जान तो ले लिया खत्म भइल का करबा बाबूजी में कमी कहाई उहो दे दे तारे कहतर जो दिया रखा संस्कार का सिखले बड़े शिष्टाचार का देले बड़े वो दे तर कहता रे जो एक खिली बाटे खत्म में कह दे आई फिर साज के बाजार से उनका डांटे के नु चाहिए कि रहते हमार लइका नु होस्ते हमरा सामने खैनी खइबे नशा करबे लेकिन केकरा के कही केकरा के दोस्त दियाओ ना कहनी आजकल केकरा के दोस्त दियाओ आजकल के खाना के दोस्त दियाओ कि आजकल के जमाना के दोस्त दियाओ कि आजकल के समियाना के दोस्त दियाओ कि आजकल के मौग मर्दाना के दोस्त दियाओ आज के लइका बाबूजी से मांग के खाता रे हो खैनी अब बोली बोली भैया रहुआ अपना शिष्टाचार के काहे भूलैनी तब प्रदुमन भाई हमारा करिया कई बारे नु समझत रह बताओ हम भैया हमारा कितना दुख लागल हो साफ है मंच पर हमरा के तू बेइज्जत करत रह कहत रह कि भाई सांवर बने लौकी है ना अरे महाराज जब गर्दन में माला मिलेला नु है जनता जनार्दन है तना भीड़ लगा के हमरा के टुकु टुकु ताकेले त अपने के ऋतिक रोशन से हम कम ना माने ए तारे बुझा लो के फगुआ के जरल पुआ होल अच्छा करिया रंग बाउर जी हमनिए के कोई सर रंग बा कि घामा में खड़ा कर दे तो और कलरफुल हो जाए बुझाई की रोड के पीछे होलो का भाई हो जाए कि ना हां हो जाए जनु हां जी आ गोर आदमी ई के खड़ा करा देना 2 मिनट में ना झावर हो गले तो जौन कहे तो लाल हो जी है बुझाई के चौरक तू गोर बड़ा न हम करिया बन जहिया हमार तहरा में जाई का रंग रंग अच्छा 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 हमार रंग इनका में जाई कितना निमन लगी लोग कहे कि प्रदुमन परदेसी जी के करिया केस कितना निमन लगता है करिया चाप दाढ़ी कितना निमन लगता है करिया है गोदना गोदवा जलाऊ कितना निमन लगता है आ जहिया रंग तहार हमारा में आई लोग ये कहे कि देहतिया पहले ही ठीक रहल करिए रहल बाकी अब तो मारा दूरे रह छुअल पानी मत पे चरका हो गइल बा सावरे रंग के राम रहले आहा लक्ष्मण जी तो गोरे रहले बाकी राम जी के पद ले हले ना ले हले भारत देश कला प्रधान देश है ए जब कोरिया गोर के पूजा ना होखे ना ए जब गुण के पूजा होला आ न तो गणेश भगवान ऐसन कुरूप कोनो देवता नहीं जेकर आदमी के शरीर बा आ जानवर के मुड़ी लागल बा तो वो देवता लोग में अग्र पूजा उनका के उनकरे के सबसे पहले पूजा कइल जाला त काहे रूप सावर गोर गुण उनका में गुण रहे बुद्धि विवेक रहे तब उनकर प्रथम पूजा भइल ऐसे कहता नहीं संघत के असर पड़ेला भगत जी जैसन खाई बयान ओसन के होई मन आ जैसन का के धर्म संग ओसन के चढ़ी रंग जैसे पिया पानी ओसने निकली बान नहीं बात लोग हरान वाला फड़ा से दिल्ली हरान बा छपरा से आराम से हेलो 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 बताओ लड़नी लड़नी गीत के जवाब हमरा से मांगा तड़न तरीके जे है ये हम मैदान जाइले तो ऐसा गीत बना के गा के ओनिए से चल हेलो हाँ मैदान करो समय ऐसा गीत बनाइले गा के पानी छुअत में फिर भुलाइयो जाइला हम हेलो